कहत पवन सिंह जी के कि 30,000 रुपया ले लेबान। ये तना मार मरेबे नु कि मैं फेमस होके के नासा खत्म हो जीतो। नमस्ते प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। भाई लोग, भोजपुरी में एगो नया विवाद फिर से चालू हो गई। का विवाद बा जाने खातिर वीडियो के बिना स्क्रिप्ट के लिए पूरा देखी और चैनल पे अगर रउआ लोग नया हो जाता चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी शेयर करी। भोजपुरी में एगो नया लड़का गोदी में के खेलत आइल बा। वो का कहता पवन सिंह जी पर बेले में लगेले बा। का कहता कि पवन सिंह जी हमार 30,000 रुपया ले ले बड़न। अब बात बतावा जा, माने वाला बात बा कि पवन सिंह जी 30,000 उ लड़का के लिहन है गोदी में खेलत लड़का के 30,000 रुपया लिहन पवन सिंह जी। बतावा जा तुम्हें लोग, पवन सिंह जी ऐसे ताक दिहन नो तो 10 लाख उड़ जाई, ऐसे ताक दिहन तो 10 लाख झड़ जाई, बुझा गईल। और तू कहत रस छोटी चुकी गोदी में के लड़का खेले वाला कि पवन सिंह जी हमार 30,000 रुपया ले लेबन। अरे पवन सिंह जी 30,000 के उनकर औकात बा। पवन सिंह एगो बगलिया खाली झड़िया नु तो करोड़ों रुपया गिरी, बुझा गईल। भाई लोग, भोजपुरी में रोज एगो नया विवाद आवता। काहे खातिर? बस पवन सिंह जी के नाम लेवे के बा और फेमस हो जाए के बा। अरे बुड़बक, तोरा तनिको मनी शरम नहीं आवत रहे। गोदी में के खेलत लइका वीडियो बना के पवन सिंह जी के वीडियो कॉल के एडिट करके आ कहत कि पवन सिंह जी हमार 30,000 रुपया ले ले बन रे। अरे गोदी में के खेलत लइका कहत पवन सिंह जी के कि 30,000 रुपया ले ले बन। ये तना मार मरेबे नु कि मैं फेमस होके के नासा खत्म हो जीतो, बुझा गईल। अगर फेमस होके के बाद तो दोसर काम कर, बुझा गईल। पवन सिंह जी के बदनाम करके फेमस मत हो, ना तो ये तना मार मरेबे कि मैं फेमस वाला नासा सब छूट जीतोर। शाबाश बेटा। साला एक वीडियो एडिटिंग देखा जाए, जौन एडिटिंग डलले बड़ुए वीडियो कॉल में अपन उ पवन सिंह जी के बारिश सॉन्ग जब आई रहे तब के ह। और इस साला आज बना के डलले बड़ुए, आज इन्हें 2-4 दिन से बना के डलले बा कि पवन सिंह जी हमार 30,000 रुपया ले ले बन। बताओ इस साला चोट्टा के डोमड़ा के साला फेम। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। साला एक वीडियो एडिटिंग देखा जाए, जौन एडिटिंग डलले बड़ुए वीडियो कॉल में अपन उ पवन सिंह जी के बारिश सॉन्ग जब आई रहे तब के ह। और इस साला आज बना के डलले बड़ुए, आज इन्हें 2-4 दिन से बना के डलले बा कि पवन सिंह जी हमार 30,000 रुपया ले ले बन। बताओ इस साला चोट्टा के डोमड़ा के साला फेमस होके के बाद कोइयो के तो उल्टा सीधा कुछ करत सब मजा आया। साला यानी के फेमस होके के बाद तो पवन सिंह जी के बदनाम करके पवन सिंह जी के नाम लेके अब फेमस हो जाता रहा। अरे साला अपना बदौलत फेमस हो कस, ना तो ये तना मार मरई बस कि मैं फेमस वाला नासा भुला जाई। तो भाई लोग, ऐसा लोग के रउआ लोग बाइकआउट करी जा भोजपुरी से। साला यानी के पड़ गई बड़ा सो भोजपुरी के बर्बाद कर दिया तो कर दिया। तो भाई लोग, ये वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।